अरे, काली सबो सामान ला तिरियाए बर लागहू मोर संग। अरे वाह, पोते लिपे के तैयारी चलत का माँ? अरे वाह, मजा आही भैया, मजा आही एकदम। पोते लिपे के तो एकदम मजा आही। पहले ले चेता देथंव भैरा, नहीं तो पोते उते लागबे। चुप वो निपोरी, नहीं तो मोला नहीं, पोते उते नहीं आही जी मोला। ए, उधर मुद्दा। चुप, निपोर के नहीं तो रंग रंग के गोठियात रही। लिपे पोते लागहू मोर संग कि कहत हंव, लिपे पोते बर। मैं जावत हंव, काली भिड़ना हे सबो कोई ला, ठीक हे? हाव, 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 हाव। अगले साल के याद हे छोटे कि भुला गे? का चीज हे भैया? कइसे छिपकली ल कइसे डर्रात रहेच? पोट के आई? वहा दे। अपन ह मेकरा डर्राथे तेन ला भुला गेच का आई? अरे, मैं डर्राहूं रे मेकरा गदर के ला, सोझे नान नान हाथ गोड़ के ला, अभिच्चे चपक दूहूं ओला। सब ऐसे समझथस का? आ श्री तोर सुरता, ये जिनगी हे तोर पुरता, तोला नइ खाहूं मैं मर जाहूं, हो जाही जिनगी मोर मुर्दा। हैप्पी गोवर्धन पूजा बेटा, हैप्पी गोवर्धन पूजा। अरे बाप रे, अरे यार, पूरा का कर देच भैरा गदर के, काला काला लगा देच पूरा। एकदम पूरा गोबर मोबर हे का, एकदम बहुत बदबू मारत हे। पूरा काला काला लगा देच यार तेहा। गोवर्धन पूजा हरे के लगा दे बेटा। का हो गे ते मारे? का का कर देच? पूरा गोबर ले लगा दे, दिखत नहीं हे का तोला? का हो गे रे, एकदम काबर कांव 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 करत हव? अरे कुछ नहीं बेटा, काई नहीं रे, काई नहीं। का का कर देच? पूरा गोबर ले लगा देच भैया, देख ने भैरा गदर के हा। तो का हो गे रे? सब कुछ लगाथे गोवर्धन पूजा में, पूरा चेहरा के वाट लगा देच भैरा नहीं तो। वाह रे, वाह छोटे। आज कका ह तोर ऊपर थोकन गोबर ला लगा दिस त तोल चिल्लावत हस। उही कका जेन बचपन ले तोल खेलाए कुदाए हे। अउ वइसे सुन छोटे, तोला एक बात बतावंव। जेन गाय के आज कका गोबर ला लगाइस ना, वो तोर बचपन के संगवारी हरे। ओकरे संगे संग ते खेले कूदे हस, ओकर माँ के दूध ला पिए हस छोटे। अउ गोबर लगाए से ककरो चेहरा गंदा नहीं होवय, जबकि साफ अउ स्वस्थ रहिथे। ते आज उही गोबर ला छी कहत हस। शहर जाए के बाद ते पूरा भूल गे छोटे, गाय गरुआ के रहन सहन, ओकर रखे से फायदा ते पूरा भूल गे। अउ शहर जाके आज गोवर्धन पूजा के दिन गोबर लगाए बर ते पूरा कका ला गोबर लगा दिस ते पूरा सुनावत हस। वाह छोटे वाह। भइगे भैया, भइगे गो, भइगे गो, पूरा भइगे गो, माफ कर दे गो मोला गो। हैप्पी गोवर्धन पूजा भैया, पाँव परत हंव गो। खुश रहो, खुश रहो छोटे। माफ कर दे भैया, माफ कर दे कका तहूँ ह गो। भइगे गा, अब पूरा मोला रोवा डरे निपोर हो। अब चलो तिहार मनाबोन। एकदम धूमधाम से तिहार मनाओ भाई, एकदम कोई चिल्लाना उल्लाना नहीं है, सब कुछ अपने छरे। गोवर्धन पूजा गौ माता हरे। चलो अब। अगो कका, चल न गो फटाका फोड़बोन गो, बाबू बम मकन फटाका लेके लाने हे। अरे फटाका फोड़बोन, चल न निपोर फोड़बोन, मजा आही मजा, चल फोड़बो चल। अगो कका, ओती बम हे गो, बम हे गो, बम हे। अरे हाँ, हाँ बेटा, दम हे तभे फोड़त हंव गा, दम हे तभे फोड़त हंव। अगो बम हे गो, बम हे गो, बम हे। अरे हाँ, हाँ बेटा, दम हे रे, दम हे, दम हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, ये वीडियो में आप मन ला हंसाए के कोशिश करे हंव। कैसे लगिस वीडियो तेला बताहू, अउ नवा देखइया चैनल ला सब्सक्राइब करहू, अउ अगले कंटेंट काय के ऊपर लावंव वीडियो तेन ला पक्का बताहू संगवारी हो। अउ दिवाली के गाड़ा गाड़ा बधाई। अउ मिलथन नवा वीडियो के संग। जय जोहार, जय छत्तीसगढ़।